कोरोनां बचय् जुइत छेँय् च्वनेबलय्‌या सावधानीया उपाय। अति आवश्यक ज्या मदय्‌क छेँय् नं पिहां मवये। पिनेयापिं मनूत छेँय् मदुकाये। अति आवश्यक जूसा फोन मोबाइलं खँ ल्हाये। सम्भव दुसा अफिसया ज्या छेँय् च्वना हे यायेगु व्यवस्था याये। 100 डिग्री सिबय् अप्वः ज्वरो वःसा, सेखं चासा, मुसु वःसा, अले सास ल्हायेत थाकुया वःसा स्वास्थ्यकर्मीया सल्लाह काये। अप्वः आतंकित मजुये। झ्याः तिनाः गुम्से जुया मच्वने, एसी चले मयाये। सरसफाइलय् ध्यान बी। थः च्वनेगु थाय् व थःम्हं यानागु फोहोर थःम्हं हे सफा याये। छुं नं थासय् थी धुंकाः साबुन लखं ल्हाः सिले वा सानिटाइजर छ्यले। छम्हेस्यां युज याःगु रुमाल व ज्वलंत मेपिन्सं युज मयाये। ल्हाः साबुन लखं सिलाः वा सानिटाइजरं सफा यानाः जक न्हाय्, म्हुतु व ख्वालय् थीगु याये। मुसु तइबलय् वा हाछिं वइबलय् ल्हाः म्हुतु तपुइ, अले सानिटाइजरं ल्हाः सफा याये। न्हिच्छि चच्छि कोरोनाया समाचार जक स्वयेगु व न्यनेगु यानाः अप्वः आतंकित जुइगु ज्या मयाये। सही व आधिकारिक सूचक व खबरय् जक विश्वास याये। क्वाःलः त्वने, स्वस्थकर खाना नये, बांलाक द्यने, नियमित व्यायाम याये। अय्लाः व चुरोट त्वनेगु ज्या मयाये। छेँय् च्वनाः सफू ब्वनेगु, प्याखं स्वयेगु याये। मस्त नाप म्हिते, मां बाः अजि बाज्या नाप खँ ल्हाये, सकारात्मक बिचाः ब्वलंके। जनहितया निंतिं नेवाः यूट्यूब, नेवाः अनलाइन न्यूज व जनजातिखबर.कम पाखें जारी जूगु सुचं।